का कहता हो असरे में बीतल बाटे पूरा ही तो साल हो सासरा में भीतर बाटे पूरा ये जहान हो। ओ असरे में बीतल बाटे पूरा ही तो साल हो साल भर के बाद आइल नवमी के त्योहार हो साल भर के बाद आए रे नवमी के त्योहार हो। साल भर के बाद आए नवमी के त्योहार हो कि माई झूला डलली हो माई झूला डलली निमिया के तरवा सजनवा घरे आ गइया माई झूला डलली निमिया के डरिया सजना घरे आ जइया। माई झूला डलली निमिया के डरिया सजना घरे आ जइया। और देखी वो औरत अपना पति के का कहता के माइयो के माई हो देवी दुर्गा माई हो सबके दुखवा हर लेलू मनव के भाई हो कि माई झूला डलली हो माई झूला डलली निमिया के तरवा सजनवा घरे आ जइहा और देखी पत्नी कैसे कहता कि और अर्जुन पुजारी धल मिर्जापुर के गाड़ी हो राम दिन पुजारी धल मिर्जापुर के गाड़ी हो देवी माई आइल बाड़ी हमरो दुआरी हो और सब भक्त मिलके का कहते के युवा नाल मंडल हो युवा नाल मंडल करले पूजनवा सजनवा घरे आ जइहा असो नवमी में होई हो पूजनवा